थन वयाः नवाये छगू अवसर बियादिल। उकिया लागि तसकं तसकं सुभाय्। मल्ल दाइ झीगु चाहिँ एकदम न्हापांनिसेंम्ह आदरणीय झीगु नेता हे खः। जिं हानं वय्कः नाप हे च्वनाः चाहिँ हानं छकः खँ ल्हायेदुलिं नं थन उपस्थित फुक्कं पासापिं दाजुकिजापिं नाप तताकेहेँ धायेत केहेँ छम्ह खने दु। थ्व उपस्थिति चाहिँ महिला हिसाबं भतिचा कम हे जुल। जिं छुकिं सुरु याये धाःसा थ्व बैठक, जि चाहिँ म्यानेजमेन्टया स्टुडेन्ट का, हला। अय्जुयाः बैठक चाहिँ यायेबलय् चाहिँ जस्तै सुजीवजीं जक चाहे जुया मज्यू। जि चाहिँ ठीक 9 बजे थ्यंकः वयु, तर झीगु बैठक भतिचा लिपा का। लिपा वइबलय् छु जुइ धाःसा थ्व फुक्कसिनं छम्ह थन रविन्द्र किजा छम्ह झाःगु दु थन गन्थाय् दु थें। भतिचा चाहिँ व कम्प्लेन नं यानादिल वय्कलं, वय्कलं। अय्जुयाः न्हू पुस्तां चाहिँ आः पी मखुत का। आः झी ला फुर्सदं वये जुइ हला। झीसं ठीक समयलय् सुरु याना, ठीक समयलय् चाहिँ नि सिधय्के दःसा 2 घण्टा सा 2 घण्टा, 4 घण्टा सा थ्व बैठक 4 घण्टा जुइ धकाः छगू व याये दःसा ज्यू। अले थ्व बैठकया उद्देश्य, थ्व बैठकया आजु मखु ला, झीसं छु याये धइगु खँ नं भतिचा क्लियर जुल धाःसा अःपुइ। व हे खँ चाहिँ नि संस्थां नं भर परे जुइ का। नेवाः जागरण मञ्च जुल। नेवाः जागरण मञ्चं चाहिँ नि आः थ्व निर्णय छु याये? उकियात चाहिँ झीसं छु सहयोग याये धइगु खँ झीसं क्वातुक, वय्कलं याना नं याकःचां याना मज्यू। झीसं चाहिँ क्वातुक छु सहयोग याये धइगु खँ कितान नक्सां झीसं मधाल धाःसा नेवाः जागरण मञ्चं नं याये फइ मखु। अय्जुयाः झीगु बैठकया लक्ष्य नं अय्जुया वनेमाः थें च्वं का। नत्रसा जि निगू स्वंगू थ्व बैठक चाहिँ जि च्वने धुन। झीसं अक्सर गुनासो याये जुइ। अले गुनासो गुनासो हे चाहिँ नि झी न्यत्याना वइ। अले बैठक सिधइ, झीपिं लिहां वनेगु यानाच्वनागु दु। थ्व यदि थुइत भतिचा झीसं सुधार याये माली ला थें च्वं। हला? आप्रवासन चाहिँ नि यो खँ वःगु दु झीगु एजेन्डा। आप्रवासन चाहिँ नेवाःतय्गु जक समस्या मखु। जिं चाहिँ छगू मगःतय्गु छगू उदाहरण बी, जिल्लाया। रोल्पा चाहिँ मगःतय्गु जिल्ला का। तर रोल्पाया व सेन्टर लिबाङ धाःथाय् मगःत विस्थापित जुल। छाय् धाःसा अन बजार जुल। मगःत नं सोझा जातय् माने जुइ। अन बजारय् च्वनीपिं मगःत मखय् धुंकल। अथें तुं पाल्पा जुल। पाल्पाय् छु जुयाच्वन धाःसा थौंकन्हय् पाल्पा बजारय् मगःत यक्व दु का। थ्व द्वन्द्वकालय् छु जुल धाःसा थ्व भतिचा रेमिट्यान्स दुल, भतिचा मगःतय्के ध्यबा नं दत। अले व पाल्पाय् च्वंपिं व अन च्वंपिं आदिवासी धाःपिं, अन च्वंपिं न्हापायापिं नेवाःत फुक्कं चाहिँ कि बुटवल वये जुल कि थन येँ वये जुल उपत्यका। उकिं यानाः चाहिँ नि अन चाहिँ थौंकन्हय् मगःतय् बाहुल्य। अय्जुयाः थ्व आप्रवासनया समस्या झीगु नेवाःतय् जक हे मखु। थन येँ चाहिँ नि थन झीगु समस्या खः। अय्जूगुलिं झीसं आप्रवासनयात झीगु जक समस्या यानाः चाहिँ नि न्ह्यब्वल कि झीपिं झन चिधं जुयावनी। थ्व आप्रवासन समस्या धइगु एकदम राष्ट्रिय समस्या खः धइगु किसिमं चाहिँ झीसं न्ह्यब्वये फःसा चाहिँ थुइत चाहिँ बांलाःगु इस्यु याये फइ ला धइगु चाहिँ छगू जिगु सुझाव दु। आः खँ वल चाहिँ जिं नारायण काजी श्रेष्ठया जिगु चाहिँ नि थ्व सडक विस्तारया बारे चाहिँ छगू चाहिँ चिधंच्वंगु खँ तयु फेसबुकय्। खँ ला व भतिचा पुलांगु हे खः, जिं तर थौंकन्हय् थें यानाः तयेमाः बाध्य जुल का। सडक विस्तारया खँय् ला, सडक विस्तारया जि भतिचा लगय् नं जुइच्वनागु दु। सडक विस्तार दक्वसिबय् न्हापां लाजिम्पाटपट्टि जुल। लाजिम्पाटपट्टि जूबलय् आः नं चाहिँ नि थ्व युट्युबय् यक्व भिडियोत दु। अन नं सडक विस्तार याये मते धाःगु मखु ला कि थ्व मुआब्जा मब्यूसे सडक विस्तार याये मते। क्षतिपूर्ति व मुआब्जा चाहिँ बांलाक ब्यु, अले सडक विस्तार या हे धाःगु खः। थुके जिं स्वयेबलय् थ्व खँ झीसं बांलाक थुइके मफुत। झीसं थः हे पासापिन्त नं थुइके बी मफुत। अले व सुनानं चाहिँ नि व झीगु थ्व व्यक्तिगत चाहिँ सुनानं डोजर हयाः थुं वन कि झीसं हे छु सोचे धाःसा गबलेंनिसें थ्व मुआब्जा नं नयातःगु दइ, क्षतिपूर्ति नं काये धुंकू, तर थुइछेँ थुन ठिक हे जुल का। मखन, ए खनेदय्क ला, ए पिहां व धइथें चाहिँ अय् यानाः चाहिँ झीसं हे सोचे यानाच्वना, मेपिन्सं मखु। थ्व खँ छकः चाहिँ जि न्हापा थ्व लीलामणि पौडेल मुख्य सचिव, अबलय् बाबुराम भट्टराई प्रधानमन्त्री, अबलय् थ्व लीलामणि पौडेल नाप जिगु भतिचा सम्बन्ध दु, जिं वनाः वइत अफिसय् वनाः धाःगु नं, छिमिसं मुआब्जा मब्यूसे चाहिँ थ्व गय् यानाः चाहिँ थुना धइबलय् चाहिँ थ्व लाखौं करोडौं करोडौं नं जिमिसं मुआब्जा बियां फइ ला धाल। उया म्हुतुं धाःगु खँ हला। आः व परम्परा जुजुं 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 आः वयाः चाहिँ गन थ्यन धाःसा फुक्क थाय् नं ध्यबा मब्यूसे काःगु दु। आः जि चाहिँ नि थ्व, जि थ्व जि च्वनेगु न्हापा नैकाप, जि थौंकन्हय् थन रविभवन च्वनाच्वना। उखेगु एरिया जिं स्यू छु धाःसा, न्हापा चाहिँ थ्व 8 मिटरया सडक दु का। 8 मिटरया सडकयात पञ्चायत कालय् 32-33य् 16 मिटर यात का। 16 मिटर यायेबलय् नियम अनुसारय् अधिग्रहण यात का। अधिग्रहणया नोटिस पिकात, अधिग्रहण यात। अबलय् जग्गाया मू नं यक्व मरु, तर मनूतय्सं अधिग्रहण याः अनुसार चाहिँ मुआब्जा कयाः 8 मिटरया 16 मिटर यात। 16 मिटर ला काल, तर यक्व लिपा तिनि व सडकं चाहिँ नि कब्जा याः। तर आः थन्थाय् लाक छु याः धाःसा उखे 11 मिटर धकाः याः। 11 मिटर धकाः गय् यानाः काल धाःसा चाहिँ अब लुटे याये थें। सडक थेंज्याःगु चिज जुन कि अरबौं अरब खर्च जुइ उके। उकेबलय् छगू मास्टर प्लान ला इमिसं दय्कातःगु जरुर दइ। अले हरेक किताय् झी व मालपोत नक्साय् दुगुपति चाहिँ हरेक किताय् चाहिँ थ्व थुलि आना, 4 आना जग्गाय् चाहिँ छन्त थुलि पैसा जग्गा लात धइगु खँ ला व नाप नक्सा धइगु दइ नि। व नाप नक्साय् का मुआब्जा ब्यू मब्यू मेगु खँ का, तर थन्थाय् लाक की दइ ने धकाः मधासे गय् याना वइगु धाःसा डोजर ज्वना वइगु। 100 ति पुलिसत दइगु, बन्दुक ज्वना जूपिं, अले अनन्त व ठेकेदारया डन दिनत नं दइगु, अले पुलिस ला दइगु जुल, डिएसपी नेतृत्वय् वइगु, का थ्व छेँ थुँ। का अन च्वंम्हस्यां छु याइ? थथे यानाः छेँ थुना वइच्वंगु दु। का हे कायेगु जूसां ला स्थानीय मनूतय्त ह्यय्काः कायेगु धइगु मेगु खँ का। मुआब्जा मब्यू, व ला दये दनि। मुआब्जा मबियाः नं व लुटे यानाः काये थें कयाच्वंगु दु। जिं थ्व हे खँ फेसबुकय् तया। आः चाहिँ गय् याये धुंकल धाःसा थन सुचं छगू बीमाः छु धाःसा सतुंगः, न्हापाया सतुंगः धाइ, आः ला चन्द्रागिरी गुलि नम्बर लाः थें, 9 नम्बर गुलि लाः थें व, 9 नम्बर खः ला 11 नम्बर लाः थें। अन चाहिँ मालपोतय् हे आः छु धाइ थ्व? सतुंगः 9 नम्बर लाः। थौंकन्हय् छु हालसाबी याये धाइ नि, न्हापाया नक्सायात हालसाबी याये धाइ। न्हू नक्साय् चाहिँ छु याये धुंकल धाःसा व राजमार्गया जवय् 25 मिटर व खवय् 25 मिटर चाहिँ नि हालसाबिकय् कटे याना हये धुंकल, छगू जग्गा मखु धकाः। हालसाबिकं अब अपाय्‌पाखे छेँ थुनातःगु दु, लुलिमछि जमिन दु, 25 मिटर उखे 25 मिटर थुखे धायेबलय् जम्मा 50 मिटर बिना मुआब्जा आः काइबलय् गय् यानाः विस्थापित जुइ? आः थ्व एकदमै खतरनाक ढंग। व नं चाहिँ सम्भवतः थ्व चाहिँ क्याबिनेट निर्णय नं खइ मखु, सचिव स्तरीय निर्णय जुइमाः धइगु जिगु अन्दाज दु का। यानाः चाहिँ याना वइच्वंगु दु, सरकार धइगु याना ब्वना वइच्वंगु दु। आः थथे यानाः ख्यानाः चाहिँ नि डोजरं कय्काः याःगु ला खनेदुगु चिज जुल। व 25 मिटर काःगु ला खने मदुगु चिज जुल। उके सफल जुइबलय् छु जुल? अले ला गुलि विस्थापित जुइ, गुलि विस्थापित जुइ, गुलि आप्रवासन जुइ, आप्रवासन जुइ खँ मखुत, झीत ला नयेगु त्वनेगु थाय् मदइ जुल, च्वनेगु थाय् मदइ जुल। विस्थापित जुल। विस्थापित ला थज्याःगु बांमलाक विस्थापित जुइ कि उइ छुं हे दइ मखुत। आः दनातःगु छेँ, उइ चाहिँ नि सरकारी जुइ धुंकल। या, व दु। व हे खँ चाहिँ नि जिं छकः नारायण काजी जि नापलाःबलय् जिं खँ ल्हाना, खँ ल्हानाबलय् वय्कलं, खँ ल्हाना नं छु खँ धाःसा वय्कः हर्षिदिया च्वनादीगु। हर्षिदिया छखा छेँय् चाहिँ नि जिं नं समाचारय् जक न्यनागु, हर्षिदिया छखा छेँय् चाहिँ नि शनिबार लाकाः। शनिबार लाकाः छाय् वइ धाःसा व स्टे अर्डर दुगु हे छेँ। व अदालतं स्टे अर्डर थुने मते धकाः स्टे अर्डर यानातःगु छेँ, अले सरकार धाःपिं मनूत, हजुर? बिदाइ दिने लाकाः, अले चाहिँ व छेँ थुं वल। आः छेँ थुं वये साथ कि हानं ए तले सुसु दु, छिमि माःगु सामान दि का धकाः धाइगु नं मखु। का, का नकि धाल, क्वय् वासः पसः दु, च्वय् चाहिँ नि बुराबुरी दु। उके मध्ये बुराम्ह पति चाहिँ करिब 80 वर्ष दुम्ह, दम वःम्ह, अले व छु धाइ थ्व अक्सिजन तयातःम्ह नकल। आः थ्व भचा थ्व समाचारया विषय जुल। थ्व खँ चाहिँ नि वय्कलं हर्षिदिया च्वनाच्वंगु जुयाः छथाय् नापलाःबलय् छिसं थ्व वा चाल कि मचाः? थन थथे जुल, जिं ला मचाः। आः जिं नं थ्व सडक पीडितपिं नाप दु जूगुलिं सडक नं थथे यानाः विस्तार जुइच्वंगु दु। छिमिसं छगू शब्द ला न्ववाये माः नि थथे। ए, अथे खः ला? थ्व जिं ला आः तक मुआब्जा बियाः नं थं हे मथंपिं अत्यधिकतय्त वनाः चाहिँ डोजरं चाहिँ नकु जुइ धकाः च्वना। धकाः छं मखुसा छकः फोन यानाः स्वले धइबलय् अबलय् चाहिँ अर्जुन नरसिंह केसी शहरी विकास मन्त्री। अन च्वनाः हे वं अर्जुन नरसिंह केसीत फोन यात। फोन याःबलय् उयो फोन बिजी। अले उ सु सचिव खः मस्यू, उ सचिवयात फोन यात। जिं फुक्कं ब्रिफिङ याये धुन जुया। अले सचिवं चाहिँ, होइन हजुर, जिं उके फुक्कं क्लियर मजुया। होइन हजुर, यो त्यो त मुआब्जा दिइसकेकै हो, यान त्यान धाल। बांलाक क्वतय् यानाः न्यँ धकाः धइबलय् वं म्हितुं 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 चाहिँ नि व ला मुआब्जा मकाः रे, जिथाय् ला यक्व डेलिगेसन वल। थ्व धात्थें खँ छु धकाः वं क्वतय् यानाः न्यंबलय् चाहिँ व सचिवं छु धाल धाःसा थ्व जबरजस्ती यानागु हे खः। जिं थ्व खँ मच्वइतिनि का बाबु धकाः व सचिवं चाहिँ स्वीकार यात। स्वीकार यानाबलय् चाहिँ, आः थ्व खँ छिमिसं न्ववाये माल नि धकाः धइबलय् वं थ्व चाहिँ, थ्व छकः चाहिँ फुक्कं दसि प्रमाण तयाः चाहिँ जितः छगू डकुमेन्ट बिले। ला झीगुपाखें कमजोरी छु? थ्व खँ चाहिँ नि थ्व आन्दोलन लगे जूम्ह थ्व झीत वकिल विमल श्रेष्ठ। विमल श्रेष्ठ व सुमनत धया। त शान्ति प्रकाशजीत नं धया जिं, थ्व खँ छकः डकुमेन्ट छु दय्‌का बरु जिं हे तःवने। वय्‌कःपिन्सं वास्ता मयाः। जिगु थन्थाय् कमजोरी दु का नि। त व नारायण काजीथाय् छु याये, गुलि वने धुन, गुलि वने धुन धकाः धा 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 छगू पासापिन्सं। जि थ्व खँ फुक्कं उके ला च्वये मजिल, मखु ला। झीगु चाहिँ समस्या थ्व दु। अय्‌जुयाः झीगु दु समस्या, चाहे थ्व आप्रवासन जुइमा, चाहे सडक विस्तारण जुइमा, चाहे झीगु चाहिँ नि थ्व दुने असंयु, असं इतुम्बा वा चाहिँ नि थाय् मरुगु खँ जुइमा, झीसं थःगु खँ जोरदार नक्सां तये मसः। झीगु चाहिँ थ्व एकदमै तःधंगु कमजोरी दु। छगू हानं मेगु छु खँ दु धाःसा, मानौं झीसं थौं मल्ल दाइयात नेतृत्व यानाः चाहिँ वने धाःसा, झीसं मल्ल दाइया खँ काटे यायेगुलिं झीगु यक्व समय वनी। मखु ला। खः, झीके यक्व कमी कमजोरी त दु, मरु मखु, प्रशस्त कमी कमजोरी दु। तर अय्‌नं यदि नेवाः नेवाःत धकाः मिले जुइगु खःसा, मल्ल दाइया चाहिँ 99 प्रतिशत कमजोरी त ल्वःमंकाः 1 प्रतिशतय् जक वय्‌कः थ्व चाहिँ संगठित जुयाः वने धइगु जूसा, झीपिं यदि अय्‌नं मवनीगु खःसा, नेवाः नं विस्थापित जुइ, मगः नं विस्थापित जुइ। झी बिचय् ल्वाकेगु प्रयत्न यानाच्वंगु दु नि। अब व छगू नं समस्या झीके दु थें च्वं का नि। आः मेगु चाहिँ नि, न्हाचः मल्ल दाइनं धयादीगु चाहिँ एकदमै दुनें चाहिँ चित्त दुखे जू। ज्यूसा जितः ला डकुमेन्ट छगू दय्‌के माःगु थें याः चाहिँ छगू थ्व पैदल यात्रा। झीपिं फुक्कं मोटर गया जुइपिं, कम से कम मोटरसाइकल गया जुइपिं दु थन। व न्यासि वनीपिं चाहिँ गय् यानाः न्यासि वनी धइगु चाहिँ नि व च्यूताः मरु। च्यूताः मरु, झीके मरु। जिं चाहिँ नि अक्सर चाहिँ मर्निङ वाक वंबलय् गन वंबलय् चाहिँ जिं फुटपाथयु चाहिँ फोटो खिचे याये बानी जुइगु दु। छिकपिन्सं स्वयादिसँ, जि छकः व थन लं स्वयादिसँ, व फुटपाथ जु छ्वः छ्वः झासँ, दथुइ लाक छगू लट्ठा दय्‌का। गनं वंसा। गनं वंसा चाहिँ नि फुटपाथ मुनि मुनि छथाय् अथे पिचे जुइ धुंकी। फुटपाथय् गय् यानाः वनी हो। अय्‌जुयाः छुं नं यदि थ्व लोकतान्त्रिक, गणतान्त्रिक यदि झीगु शहर देय् धइगु खःसा दक्वसिबय् पहिला सुविधा फुटपाथयात ब्यू दयेमाः। यदि थ्व फुटपाथय् जुइपिं मनूतय् सुविधायात पहिलो प्रायोरिटी, पहिलो प्राथमिकता ब्यू खःसा तिनि व लोकतान्त्रिक, गणतान्त्रिक मुलुक जुइ। मोटर गइपिन्त झीके दयेफु मोटर, झीके दयेफु मोटरसाइकल, व चाहिँ नि लोकतान्त्रिक जुइ मखु। झीसं नं आः थन झीसं स्यू, आः झीसं यक्व देश विदेश चाःहिले धुन, स्वये धुन। हानं बजार नं गन बने जुइ धाःसा गन फुटपाथ तसकं तःधं अन तिनि बजार बने जुइ। अब न्हाचः मल्ल दाइनं धयादिल नि, झी व अन द्यः हयेत दय्‌कातःगु लँ, आः थौं थपाय् व मोटर दुहां वनी ला? अन ला मोटर हे यंके म्वाःगु चाहिँ व्यवस्था यानाब्यूसां ला जे ज्यू नि। न्यासि वनीपिं वनी। अथवा चाहिँ इमर्जेन्सी चाहिँ नि व छु धाइ व झीसं चाहिँ एम्बुलेन्स यंके माःगु ला, दमकल यंके माःगु ला? उलि छगू व्यवस्था यानाः चाहिँ झीसं यंके माःगु। व जूगु दु मेगु। अब मेगु चाहिँ छगू निगू चाहिँ उदाहरण न्हाचः जि सिक्किम वनाबलय् छगू धाइ। पवन चामलिङ नि नापलात। हला। पवन चामलिङं चाहिँ छगू निगू स्ट्राटेजी छु दय्‌कू धाःसा आधा घण्टा, 1 घण्टा खँ जुल व नाप। छगू निगू थ्व झीसं सीके माःगु खँ का दु नि। अन छु धाःसा सिक्किमं इमि चाहिँ नि थ्व झी थन सेक्सन अफिसर थें तुं आइएएस अफिसर धाइ थें इमि, हला। आइएएस अफिसरय् कम्पिटिसन जुइका। जुइबलय् चाहिँ व ला थः हे मुख्यमन्त्री जुल। सिक्किमं चाहिँ नि सु सु आइएएस अफिसरय् ल्वाये न्ह्याः, इमित चाहिँ फुक्कसितं वं चाहिँ अन संकलन याइका। उकिं नं छगू कम्पिटिसन याइका। अले 100 जना, 150 जना मनूतय्‌त दिल्लीय् यंकाः आइएएस अफिसरया कोचिङ क्लास ब्वंकीका वं। राज्यया ध्यबा। अले वं छु एक्सपेक्ट याइ धाःसा, छम्ह निम्ह प्यम्हसां छाय् पिहां मवइ? अले छम्ह निम्ह प्यम्ह ला पिहां वयाच्वंगु दइ। अले थथे यानाः खः जिं थ्व भारतय् चाहिँ जिगु स्टेट कब्जा याये। झीके ला न्यं मरु। हला? वं हे धाःगु खः। हला? छगू व जुल। छगू अन जस्तै लेप्चातय्‌गु जग्गा मी मरु। अन चाहिँ नि सिक्किमय् व बजार बाहेक मेथाय् गनं नं जग्गा किनेबेच जुइ। झी सुं नं सिक्किमय् वंसा झी ला नेपाली जुल। सुं नं चाहिँ नि अन इन्डियनय् वंसा क्वय् पासपोर्ट कि आइडेन्टिटी मतय्‌क झी ला अन वने मरु। बरु इन्डियनत झीथाय् वःसां वये ज्यू, झीपिं इन्डियन झीथाय् वने मज्यू। थ्व हानं झी गय् यानाः विस्थापित जुइ ले धइगु खँ धाःसा दक्वसिबय् तःधंगु खँ स्थापित विस्थापित जुइ धइगु खँ आर्थिक खँ। छगू राजनीतिक चेत, छगू आर्थिक खँ। वास्तवय् येँय् च्वंपिं झीथाय् थन नेवाःत, तथ्यांक ला झीके मरु, तर यक्व मनूत तसकं आर्थिक विपन्न मखयेमाः धइगु जिगु अन्दाज दु। तर झीके चाहिँ छु समस्या दु धाःसा, झीके दु सम्पत्तित आर्थिक रूपं परिचालन यायेगु चाहिँ व शक्ति, व इच्छा, व चाहिँ झीके मरु। जस्तै आः जिथाय् जिगु छेँ छकः दःसा, जिगु छेँ बाः नयाः हे जि चाहिँ ढुक्क का। जिगु छेँ बालं च्वंम्ह मनुखं चाहिँ नि व 2, 4, 5 वर्ष करोड कमाये धुंकी, उके जिं च्यूताः तये मखु का। बालं बियाः नयेबलय् झीत आनन्द का। तर व हे बालं बियाः, बालं च्वंम्ह मनुखं, व हे बालं च्वंम्ह मनुखं गय् यानाः दां कमय् यात, छकः थय्‌क स्वय्‌क, कन्हय् उति ल्यतां छ्वयाः चाहिँ जिं हे व बिजनेस याये खः ला धयु व किसिमयु चाहिँ जिं स्वयेबलय् व चेतना चाहिँ एकदम कम। जिगु चाहिँ तःधंगु रिक्वेस्ट दु। सुनानं चिधंच्वंगु, चाहे ममचा पसः चाय्केगु जुइमा, चाहे चाहिँ सुनां फर्निचर यायेगु जुइमा, व नेवालं याःगु धइगु खःसा झीसं सहयोग याये। जि पर्सनली जिं बिजनेस प्लान दय्का बिया, पर्सनली जिं स्ट्राटेजिक प्लानिङ दय्कीम्ह मनू खः। सुं नं नेवाःतय्सं यायेगु धइगु धाःसा जिं चाहिँ सितिकं सहयोग यायेत जि नं तयार खः। सितिकं। तर वं छु यायेमाल धाःसा थ्व नेवाःतय्गु कम्युनिटीत कन्ट्रिब्युट नं यायेमाल। अले मेगु छगू धात्थें धायेमाःगु खँ छु धाःसा चाहिँ, स्टेटय् झीसं चाहिँ दक्वसिबय् खँ, झीसं डकुमेन्टेसनय् तःधंगु कमजोरी दु का। वय्कलं चाहिँ नेवाः अनलाइन दय्कादिल, व हे झीगु लागि चाहिँ तसकं तःधंगु खँ। तर जिगु चाहिँ छु रिक्वेस्ट दु धाःसा, नेवाः भाषां जक यानाः चाहिँ आः मजिल। नेवाः भाषां झीसं ब्वनेगु जुल, व खँय् भाषां नं यायेमाल, व इङ्ग्लिस भाषां नं यायेमाल, व भिडियोत नं तयेमाल। अय् यायेत छिसं याकःचां फइ मखु, जिं चाहिँ नि लँय् गुलि ध्यबा तयेमाल, जिं नं तयेत तयार। झीसं फुक्कसियां नं यानाः सहयोग यायेमाः। जिं आःयात लँय् 500 तये का, कन्हय् 5000 तये। झीसं फुक्कसियां नं 500 500 बिल धाःसा कन्हय् सुजीवजीं याये फइ। थ्व किसिमया कमिटमेन्ट मन्त यदि धाःसा झीगु थ्व नेवाःया खँ नेवाः जक हे जुइ, हला। अय्जूगुलिं जिगु तःधंगु रिक्वेस्ट धाःसा झी थथे च्वनीबलय् चाहिँ का झीसं थ्व कन्ट्रिब्युट याये, थ्व छगू हाकु च्याछ्वः खप तनं नं छु ध्यबां त्वंका धकाः सुजुके न्यनाः चाहिँ झीसं पुलेमाःगु स्थिति चाहिँ दु नि। तर झी चाहिँ आर्थिक रूपमा तसकं कमजोर मनूत मखु। झीसं फुक्क सहयोग नं याना वन धाःसा थ्व हे खँ चाहिँ नि व न्हू पुस्तां सय्की। नत्र धाःसा झी वयेगु, गफ यायेगु, गुनासो यायेगु जक जुइ। अय् मजुइमा धइगु चाहिँ जिगु चाहिँ छगू चाहना दु। थुलि न्ववाकादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय्।